चक्रधर एथर तुम्हें जाइपार चक्रधर मु निज आखिरे देखी से पापीर अभिचार मु करी रे पापी नराधम पशु लज्जाहीन मूर्ख महाराज पर स्त्री को करुछु बलात्कार नहीं महाराज आपण जहाँ देखिले ए सब मिछ महाराज ए सब मिछ चुप रही जा पापी जहाँ मु निज आखिरे देखी ताहा कौन संपूर्ण मिथ्या ओ महाराज रंजित रला महाराज आज तोते मो सेनापति कहबारु मते लज्जित लगुची लज्जित महाराज मो सेनापति हई एमिति कुकर्म कर्म करि पारिलु महाराज पुनी मिछ मिछ प्रकाश मो पखर कहूची नहीं महाराज आपण जहाँ देखिले सब मिछ महाराज चुप रही जा पापी जय हो जा महाराज जते बेले देखो खाली कुकुर परा फुकु चरा जे हटा के तोर भोसे ने हटा के तोर घर छिए की तम स्त्री जे तुमके बाती जोछि जीता हो जे तम सेनापति ई तम सेनापति दोष नहीं छे ई पीरार बयसर दोष है हेती तमे के टेंशन चार देखो किते कथा कहू छ जे बोलो तू चुप रही जा फुला जेती किरी लोक सेती किरी रही जा अरे हाँ मु ताको देइथिली मो सेनार अधिपति हेले से पापी आज मो विश्वास रे विष देइछि महाराज ए कर्णाटक रे जेते भी नारी अछंती समस्ते हेउछंती मो माँ आउ भौणी तुम्हें माने माँ ओ भौणी सम्मान बदल ले तुम्हें माने तार सर्वनाश करबे के चाहूतिलो महाराज मोता रूप यौवन को देखी पागल हो जाइछि महाराज मते क्षमा कर दियो चुप कर अबे ता रूप यौवन को देखी पागल हो जाइथि ओ महाराज रे बस्तु तते कोन आछि कि जणा नहीं मोर स्त्री हरण करबा को घोर अपराध बोली महाराज मोर स्त्री बलात्कार करबा को महापाप बोली महाराज मैं तुम गोड़ धरी लेउरा हेउछि महाराज ये माँ देखी छी ना तमर पूरा राजा बन के तमे तो कहा के गोटे में ही रखी छ 12 खंड गाने 12टा रखी छ तम ही गला महाराजा धर्मी राजा कहली ना फुला तू जेती किरी लोक सेती किरी रही जा अरे कौन कहलु ए दुनिया रे समस्त मनीष अछंती हेले समस्त मनीषक चरित्र समान नुह बुझी परिलु के सेमिति कुकर्म काम कर जीव हेले धर्मवंत न्यायवंत राजा प्रताप सेन सेमिति कुकर्म करि पारिबनी बुझिलु महाराज मैं तुम गोड़ धरी लेउरा हेउछि महाराज मते क्षमा कर दियो पशु पापी भूल काम करी पुणी क्षमा कर दियो बोली कहूँ मु तोते क्षमा कर देवी अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड आज कलु रे अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड आज कलु रे नहीं महाराज मुंड दर करी खंड खंड पठाई जमपुर रे अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड आज कलु रे महाराज अरे दुराचार पापिष्ट पामर एक कांड आज कलु रे नहीं महाराज कौन कहलु पापी तू भी गोटे स्त्री रे पापी ना तू स्त्री होई पारिलु
ନା ତୁ ପୁରୁଷ? ତୁ ତ ଗୋଟେ ମାଇକିଆ ବେ, ମାଇକିଆ। ମହାରାଜ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ମହାରାଜ, ଆଉ କେବେ ବି ଏମିତି ଭୁଲ କରିବିନି। ମୁଁ ତୁମ ଗୋଡ଼ ଧରି ଲଉରା ହେଉଛି ମହାରାଜ, ଗୋଡ଼ ଧରି ଲଉରା ହେଉଛି। ରେ ପାପି, ମୁଁ ତୋତେ କ୍ଷମା କରିଦେବି। ତୋତେ ଯଦି ମୁଁ କ୍ଷମା କରିଦେ ମହାରାଜ ତାହେଲେ ଚକ୍ରଧର ମୋତେ କ'ଣ ଭାବିବ ଜାଣିଛୁ? ମହାରାଜ ସେ କହିବ ରାଜା ଜଣେ କାପୁରୁଷ। ତା ନିଜସ୍ୱ ସେନାପତି ଏମିତି କୁକର୍ମ କାମ କରି ମଧ୍ୟ ତାକୁ ସହଜରେ ଛାଡ଼ିଦେଲା। ମହାରାଜ ସେ ମୋତେ ନ୍ୟାୟ ଦେବି ବୋଲି କହିଲେ, କିନ୍ତୁ ମୋତେ ନ୍ୟାୟ ଦେଲେନି। ମହାରାଜ ତା ମୁଖରୁ ଏହା ଶୁଣିବାକୁ ଚାହେଁ। ମହାରାଜ ଭୀରୁ ନୁହେଁ ବୀର ରାଜା ପ୍ରତାପ ସେନ ତୋ ସାଥେ କରିବ ଆଜି ନାଇଁ ନିଜର। ମହାରାଜ ଭୀରୁ ନୁହେଁ ବୀର ରାଜା ପ୍ରତାପ ସେନ ତୋ ସାଥେ କରିବ ଆଜି ନିଜର। ହେଉ ତ ପରି ସେନାପତି ମୋର ଆରେ ରାଜକୁଳ ଦହିରେ, ଆରେ ଦୁରାଚାର ପାପିଷ୍ଟ ପାମର ଏକି କାଣ୍ଡ ଆଜି କଲୁରେ। ଆରେ ଦୁରାଚାର ପାପିଷ୍ଟ ପାମର ଏକି କାଣ୍ଡ ଆଜି କଲୁରେ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଜ୍ଞାନବନ୍ତ ମହାରାଜ ଏ ଦୁଇ ଜଣ ପାପୀକୁ এই ফাঁসি খুঁটারে ফাঁসি দেই দিও মহামন্ত্রী। ঠিক আছে মহারাজ, ফাঁসি দেই দিও। ঠিক আছে। নাই মহারাজ, আমাকে ক্ষমা କରିଦିଅ ମହାରାଜ। 20 ବର୍ଷ ହେଲା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଚାକର କାମ କରି ଆସିଛି, ହେଲେ ଆଜି ଏ ଛୋଟିଆ ଭୁଲ ପାଇଁ ଏଡ଼େ ବଡ଼ ଦଣ୍ଡ ଦିଅନି ମହାରାଜ, ଏଡ଼େ ବଡ଼ ଦଣ୍ଡ ଦିଅନି। ମୁଁ ତୁମ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ମହାରାଜ। রে পাপি, ମୁଁ ତୋ ଭଳି ପଶୁ ନୁହଁ। ମୋର ବି ଜ୍ଞାନ ଆଉ ବିବେକ ଅଛି। ମହାରାଜ ହଁ, ତୁ ଅନେକ ବର୍ଷ ହେଲା ମୋ ପାଖରେ ଚାକର କାମ କରି ଆସୁଛୁ, ହେଲେ ମୁଁ ଠିକ୍ ଜାଣିପାରୁଛି ମହାରାଜ ତୁମମାନଙ୍କୁ ସେଇ ଫାଶୀରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ ତା ଦୋଷ ମୋ ଉପରେ ପଡ଼ିବ। ମହାରାଜ କିନ୍ତୁ ତୁମେମାନେ ଯେଉଁ କୁକର୍ମ କରିଛ ତାର କ୍ଷମା ନାହିଁ। ମହାରାଜ ମୁଁ ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ସିନା ଦେଇପାରିବିନି, ହେଲେ ଯେଉଁ କୁକର୍ମ କରିଛ ତାର ନିଶ୍ଚୟ ଦଣ୍ଡ ଦେବି। ମହାରାଜ ତୁମମାନଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ବଦଳରେ ମୁଁ ଅନ୍ୟ ଦଣ୍ଡ ଦେଉଛି। ମହାରାଜ ଆଉ ତୁମମାନଙ୍କ ଦଣ୍ଡ ହେଉଛି ଆଜି ଦିନଠାରୁ ମୁଁ ତ ସେନାପତି ପଦରୁ ବହିଷ୍କୃତ ଆଜି ଦିନଠାରୁ ମୁଁ ତୁମ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ମୋ କର୍ଣ୍ଣାଟକ ରାଜ୍ୟରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଦେଉଛି। ଆଉ ମନେ ରଖ, ତୁମମାନଙ୍କ ଏ ମୁହଁ ଦେଖିଲେ ମୋତେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁଛି, ଲଜ୍ଜା। କେବେ ମଧ୍ୟ ଏ ଅଲାଜୁକ ମୁହଁ ମୋ ସାମ୍ନାରେ ଆଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବନି। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଜ୍ଞାନବନ୍ତ ମହାରାଜ ସେ ପାପୀର ସେଇ ସେନାପତି ମୁକୁଟ ଆଉ ତା ଦେହରେ ଯେତେ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର ଅଛି ମହାରାଜ ସମସ୍ତ ଖୋଲି ଲଙ୍ଗଳା କରି ପିଟି ପିଟି ମୋ ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦିଅ। ଠିକ ଅଛି ମହାରାଜ, ଠିକ ଅଛି।
বিকলাঙ্গ লজ্জা তোর সব পরিবারকে নাশ করে দেবি তোকে ভিখারি বলে দেবে রে পো এ বেটা এ মোর পেলা পো এ মোর শাসর পো মহামন্ত্রী জ্ঞানমন্ত মহারাজ